महेंद्र मिश्र जी के दिहल इ त पथबा केहू के हटे ना बपौती इ गलत बा। भिखारी ठाकुर जी के दिहल इ त पथबा केहू के हटे ना बपौती इ गलत बा। जौन गिरावा अपन भाषा मोरे याद हो भोजपुरी बर्बाद कर बका कि तोहनी आपस में कोई के विवाद हो भोजपुरी बर्बाद कर बका कि तोहनी कैसन भैया से बड़लो न बड़ हो ज्यादा इस टारम के दी खाओ ना या कर हो मोनू तिवारी भैया से बड़लो न बड़ हो ज्यादा इस टारम के दी खाओ ना या कर हो। अपन ओह दिन के बाद कर याद भोजपुरी बर्बाद कर बका कि तोहनी आपस में कोई के विवाद हो भोजपुरी बर्बाद कर बका कि तोहनी जोड़ा नहीं के भरत शर्मा जी के आवाज के कोरोना बजाई अपने आपन तू गाज के। जोड़ा नहीं के भरत शर्मा जी के आवाज के कोरोना बजाई अपने आपन तू गाज के। कहे संदेश में कोना ना करा दो भोजपुरी बर्बाद कर बका कि तोहनी आपस में कोई के विवाद हो भोजपुरी बर्बाद कर बका।